अपने बरसात में ससुरा लइका बाना सन चढ़ के साइकिल हिंग धो देता सन पोछत पोछत हार जाता नहीं चढ़ के गंदा करे में रहता सन। अच्छा आवो लोग तार लोग के हम बताओ तनी देखा ससुरा पूरा खराब है चाका डगर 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 क के चलता। ए बाबू है ना कहां देता रे है ना खाली घूमबे करबे तोर मामा आवता तू कुर्सी ले आओ। घामा अरे घामा ना मामा कहाँ कहत रहे घामा जाए के। अरे ससुरा इहो कम कान के लइका में बड़ा मुसीबत बा। हम कहता नहीं कुर्सी ले आवे के तोर मामा आवता तो ई कहता घामा जाए के। रे मामा आवता मामा तोर घामा कहत रहो। अरे घामा ना मामा दो कुर्सी ले आओ जो। अच्छा दो कुर्सी हाँ कुर्सी ले आओ तू को ये नु कहेला जो जो सारा कान से डेरवार बाड़े तो कान डेरवारे ना सुनबे ले आ कुर्सी तू। मामा बाड़ा वो साफ खत्म मान दी वो उनकरा घरे खाए के ना मिलेला का दूना ए चल आवेलन ले आओ बाबू ले आ जल्दी जल्दी ले आ तोर मामा आवते होई आ गले तोर मामा धर कुर्सी है जा। बा आवेलन तो कुछ लियावेलन है नहीं ना कुछ ना लेगा का कुछ लियावेलन। अब चाहे तो मखसूस मामा आ तोर मकसूद साहब वाला नहीं बड़ा हां आ तू बड़ा जब बोला देलो अब का करबो आवत तो मामा ना तो तनी कुछ लियतन होइतन तब न कुछ कहाई। अच्छा आवे दे अब की नाश्ता पानी बढ़िया से करा दिए। ठीक बा बहिरो कुर्सी तो ले आ दले तोर मामा आवत हऊ तो खातिर खातिर कर दिए ठीक ना। सुन बहिरा तोरा तो कान से तेज सुनाए के बा तोर मामा आवता ओकरा के बढ़िया बढ़िया मिठाई या नाश्ता पानी करा दिए आ कोनो कमी मत करी अपने मामा के खातिर भाव में ठीक बा। फिर हमरा के कहत रहे घामा जाए के बेर बेर तू कहत रहे घामा जू बेर बेर तू कहत रहे घामा जाए के हर बतिये में घामा घामा जाए के हम जातन गाँव में जा। साला 1.5 लाइट लइका में यह परेशानी बा कह आम तो सुनत और सही मिली साला 1.5 लाइट भगवान हमरे करम में देवे करल का। हम कहतनी माँ तो ससुरत सुनत घामा कहम आम तो सुनी गुलाब जामू का भगवान ऐसने बंश देवे करल पेड़ में हमरा। अनारा के ले ले चलो रे इतना रात के कहाँ चल जाई रे राती का नहा चलो सा ये साला अनहरा का बुझाता इतना दिन बा साला कहता कि रात हो गइल बा हैं रे साला तनी का गाड़ी कोइले बर सर चलो सब चलो सब स्टार्ट दोनों साला हुए बड़ा सकार है एगोरा के रात लौकता है एगोरा के सुनाते नहीं के। रे साला हम तो अनहर बोलले बनी तो हमारे दिन चाहे रात हमारे तो बराबर है ना बा। बाग साला चलो सो चल सो साला चलो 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 चल सब ए साला है मैं चल वही लड़त रहता रे साफा बुझाता नहीं के। केना बारे तो हमरो के देखाओ सोन सन हमर तो लोगते नहीं है तू का करे जेगो अब बात साला हमर तो देखाओ सोन बाहर कहार का एक सरी केना बारे अरे ये भाई ए का है देबा का हो रे कौन रे का है बा ये भाई ये भाई ज्यादा बोलता रहो जइबा कि ना आई भाई मार तो भी आओ चलो ना होने ए साला हुआ अनहरा होने गइल है हे दे भाई दे अरे नहीं कर यार अभी फोन करतन भैया आई बा फोन कर हेलो आई बा ए भैया देखो तो तू छेड़ा तरह सो भाई चलो भाग हां तनी आवाज जल्दी ए भाग बाप रे केने गोल रे एगो तो कंटास भेटाइल हो आ ओकरा बाद केने एथी बा। का रे तोर घर कहां हो। अरे बाप रे तनी देख लेबे तो बड़ा कंटास पकड़ के लागता हो। अरे बाप रे कहां घर है ए रे कहां घर बारा खत्म में लइकी बिया रे रे साला एगो लांगाड़ा बहिरा हमरा कहां छोड़ के भाग गलो से रे कुछ बुझाते नहीं। अरे तीजे चोरन तू हमारे छेड़ा तारो अरे छेड़ा तारो कहां कहां निकाल दे तनी आज हम सब लोकते नहीं है केना गई ये लॉस हां क्या करतले रे ए भैया हम आ के अनहर बानी हां एगो हमर संग बहिरा रहला छोड़ के भाग गइल बा। का गइल साला के हमरा बुझाई हो ना जल्दी बताओ ना तो पुठा फाड़ दे साला तू अब बड़ा कचनार एगो लड़की बीच में भेटा गई ओका कम साले तेरा बुझाते नहीं थे कोई मसले कचनार दिए साले
स्टार्ट। गंगा बहिरा रे केना गइल है तो बताओ साला जल्दी जल्दी रे हई लड़की से लड़का के हो गई साला नहीं बताओ कहां गइल बताओ जल्दी कहां गइल लंगड़ा आना तो केना गइल तो बताओ जल्दी रे केना कहलो सर रे केकरा के खोज तेरे बोल रे साला केकरा खोज तेरे अरे अनहरा बहिरा रोला हम सन आनारा बहि रहना है तो लठिया भैया दे दो ना तो हम गिर जाए लठिया दे दो साला नहीं पता नहीं के तोरा केकरा के छोड़ करते हैं